हाय सांग माने एबे गामे समस्ते गाधी की नाई सारू न एबे गामे खेत के जिमु ट्रैक्टर आसला न हमें खेत जुताबा के पल्हा रुहिमु खेतरा हमें पल्हा भी नुहे मारबार ताले आ खेत जुतामु तापर पल्हा मारी की रुहिमु हमें गाधी की ना तो एबे का जस्ट आसीचु हमें भात नुहे खाबार ताली भात एबे का खाइमु आ जिमु हाडे समस्ते भात खाउछन एबे का मुई कोकरो पुडो जे कोकरो चिटका करबी आ देखो मु कोकरो पुडो जे देख कोकरो अछि इने आ देखो कोकरो में चिटका करमी एबे का जाउ चुल्ही रे पुडामी सामाने पुडी साला न एबे का काढु जे खावा के बसी गली न प्याज कोकर रसुन लंका डाली तुन और भात होइजे और मैं एबे का चिटका करबी और भात खाइबी पानी दे देखो सामान हे गला कोकरो चिटका कोकरो चिटका पूरा टेस्टी है जे डाल तुम गले डाल तुम भी बढ़िया है जे बढ़िया लागे जे कोकरो चिटका डाल तुम और प्याज बढ़िया लागे जे भात देखा सागवान में खाई किना बे खेत आड़े पले आई सानु न देखा सागवान हमर खेत आ दीदी घरे भी दे आर से दे से पुओ भागला न आर गुटे पुओ दे आउ जे पछाड़े आ देखो देखो सागवान में का खेत के पहुंची गलु न आ ट्रैक्टर हमर खेते भासी जाई छे ओधा जुता है छे ओधा नहीं आ ट्रैक्टर भासी जाई छे आर ड्राइवर भाई भी भात खाई जाई छन आर का कहमे सागवान देखो हमर बाबू के आ गोटे से पटे बइचे देखो और आमे खेत आड़े आइथिलु आ ट्रैक्टर भासी आइचे काल के जाई किना जुता हवा जहा लागुचे आज के जाने हवा कि नै जे मते भी आशा नै लागबार हमर खेते ट्रैक्टर भासी जाइचे देखो संग माने पले आसन सांग माने कहले कि ट्रैक्टर भासी जाइছে आ ड्राइवर भाई भी नाइनो कहले खाई जाइजन जदि आपन मन मोर वीडियो भल लागथे ताहले मोर वीडियो के लाइक करू शेयर करू और मोर चैनल के सब्सक्राइब करू और कमेंट माध्यम रे जणो मोर वीडियो केनता लागला जय मां समले।